पूजन विधि के बरस भी खिजूर और दुख भोग एतवार मार्च महीना के 28 तारीख 2021। सुसमाचार पाठ पहला मार्कुस 11 वचन संख्या 1 से 10, दूसरा मार्कुस लिखित दुख भोग कथा अध्याय 14 वचन संख्या 1 से अध्याय 15 वचन संख्या 47। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवया हेको मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु लेखे हमार जीवन में हो एक बटे हमार विजय यात्रा है और दूसरा बटे हमार क्रूस यात्रा है। एक बटे विजय यात्रा और दूसरा बटे क्रूस रास्ता। कृष्ण में प्यारे भाई और बहन मान, आज के पूजन विधि में दो भाग है। पहला भाग के गिरजाघर चाहे पवित्र मिस्सा के बेदी से तनिक दूर बटे अलगे गोटे छोटका बेदी ठिन से लेके मिस्सा के मुख्य बेदी पहुंचे तक मानल जायल और दूसरा भाग मिस्सा के बेदी ठिन मानल जायल। पहला भाग में यीशु के जेरूसलेम यात्रा के यादगारी मनाल जायल, जे बेरा आदमी मान यीशु के जय जयकार कर लाइन सेकर से खिजूर यात्रा के समय यीशु के जय जयकार करे के नारा लगल जायल और खुशी मनाल जायल। मगर मिस्सा के बेदी ठिन पहुंचल पाचे सोब जय जयकार के नारा, होसाना के गीत, बाजा गाजा और खुशी बंद करल जायल, जहां वहां यीशु के दुख भोग के यादगारी मानल जायल और उकर चलते दुख के दुख से लगिन। आज के पूजन विधि लगिन दुई ठू नाम है, शायद हमारे एक ठू नाम जानिल खिजूर एतवार, मगर दुई ठू नाम है खिजूर एतवार और दूसरा दुख भोग एतवार। आज के दिन कलीसिया हमरे के बताए खोजल कि हमारे जीवन में हो खिजूर एतवार और दुख भोग एतवार दुयो लगले है, कभी सुख कभी दुख, कभी जय जयकार और कभी क्रूस ऊपरे चढ़ाए। माने यीशु लेके हमारे जीवन में हो एक बटे हमार विजय यात्रा और दूसरा बटे क्रूस रास्ता है। एक बटे विजय यात्रा और दूसरा बटे क्रूस रास्ता। हमारे जीवन में ऐसा समय आवेल जब हमरे खुश रहिला, सुख चैन में रहिला। हमार खुशी के कारण अनेक है। अपन काम में हमरे सफलता पावेक, परीक्षा में छुआमन बेस लेके पास होवेक, बेस नौकरी पावेक, एक नया घर बनाएक, अपन छुआ पुतामन के शादी विवाह देखेक, अपन मतलब पूरा होएक, अच्छा तबीयत में रहेक यानी स्वाभिमान बेसे बेस रहेक इत्यादि। हमारे जीवन में और खुशी के समय है जब आदमी मान हमरे के शाबाश कहें, हमार नाम करें, गुनाइन करें, हमरे के बधाई देवें, इज्जत करें, सहयोग करें, सहारा देवें और सहायता करें। ये है कि हमार विजय के बेथनिया, हमार जीवन के बेथनिया, जहां से यीशु अपन जेरूसलेम यात्रा शुरू कर रहा है। ये है कि हमार जीवन के विजय यात्रा, ये है कि हमार होसाना, हमार जय जयकार और खुशी के अनुभव। आज के पहला सुसमाचार पाठ जे पहला बेदी ठिन पढ़ल जायल, काहेल कि यीशु के जीवन में हो उसने है होलाक। ओकर जेरूसलेम यात्रा बेरा आदमी मान भीड़ की भीड़ ओकर पीछे लग रहा है और ओके होसाना कही के जय जयकार करत रहा है। वचन संख्या 8 अध्याय 11 के अनुसार। मगर जब हमरे दूसरा बेदी ठिन जाइल तब दुख की दुख हमरे का नारा सुनीला, ओके क्रूस ऊपर चढ़ाल जाओ। आज के दुख भोग पाठ जेके दूसरा बेदी ठिन हमरे मन सुनील बताइल कि यीशु हमार दुख विपरीत के हर एक परिस्थिति के अपन ऊपरे उठाई ले गलाए, जैसन कि अपन निज आदमी मन से विश्वासघात और इनकार करल जाए। दुख विपरीत बेरा एकले छोड़ के भागे, अपमान निंदा करल जाए, बेइज्जत होवे, झूठा दोष लगाल जाए, भयानक मानसिक और शारीरिक पीड़ा सहायक। ये है कि हमार जीवन के जेरूसलेम जहां हमार दुख भोग के समय आई जाए। संत मार्कुस आज के दुख भोग पाठ में दुई ठो बातों पर जोर देवेल। पहला, यीशु के क्रूस रास्ता और दुख भोग बेरा ओके स्वाभिमान छोड़ देवेक और एकले कर देवेक, और दूसरा ओकर दुख भोग और मरण से जे मान ईश्वर के चुनाल जाइत के नी रहाय वो हो मान में उकर ऊपर विश्वास जाइग उठेक। नमूना लगिन रोम सरकार के एक सतपति यीशु के मरण के देख के विश्वास के भाव से कही उठला, सचमुच ये आदमी ईश्वर के बेटा रहे। अध्याय 15 वचन संख्या 39। दुख भोग बेरा यीशु के तिरस्कार करल जाए और एकलापन अनुभव करे के बात उपरे संत मार्कुस जोर दे के लिखेल कि दुख संकट के समय यीशु के परिवार के सब आदमी मान, ओकर जैत बंधु मान और ओकर चेला मान हो के एकले छोड़ के भाई दिलाई। अध्याय 14 वचन संख्या 50। संत मार्कुस लिखेल कि जब बैरी मान यीशु के धरलाई, एक जन जवान अपन खाली बदन उपरे एक केटू चादर ओढ़ के यीशु के दूर से गुड़ियात रहे। जब भीड़ के आदमी मान ओके धरलाई, ओके देखलाई और धरलाई, तब घिचा टना में वो अपन चादर के उमन के हाथ में छोड़ के जूछा गतर भैग देलक। क्यों पंडित मान नहीं जाने कि वो जवान आदमी के रहे। मुख्य विषय ये ना लगे कि वो के रहे, मगर मुख्य विषय ये है कि यीशु के जान के खतरा बेरा, यीशु के जान के खतरा बेरा उकर निज आदमी मान हो ओके बचायक नी आलाई, और एक जन जवान छोड़ा जे उके कुछ दूर तक गुड़ियालक ओहो अपन जान के बचायक लगिन उतना लाज शर्म के सामना करे हो नी हिचकिचालक और यीशु के एकला अकेला छोड़ देलक। ये है के भयानक अकेलापन और तिरस्कार के कितना अनुभव जेके यीशु मसीह हमर लगिन सहलाई। ये जवान छोड़ा हमरे शुभ मन के एक प्रतीक है के कारण कि हमरे मन हो कभी कभी अपन जान अपन स्थान मान के बचाए और अपन फायदा लगिन यीशु और उनका सुसमाचार चाहे शिक्षा के डाहर छोड़ के डारे दूर दूर भागिल, अपन सीट के बचाए लगिन, अपन इज्जत के बचाए लगिन, अपन फायदा लगिन, चाहे दूसरा कोनो कारण लगिन। फिर संत मार्कुस यीशु के तिरस्कार के बारे जोर दे के कहल कि गेत्सेमनी बारी में ओकर दुख संकट बेरा चेला मान नींद जाए रहा और क्यों उके साथ नींद दिलाए, वो एकले हैं मानसिक पीड़ा के सहलाएं। जुदास उके विश्वासघात करला, पतरास सरपाई के और क्रिया खाई के यीशु नाम के आदमी के जंगोनी करोन कहला। आखिरी में क्रूस पर भयानक दुख और अकेलापन के बीच यीशु के लगला की आबा ईश्वर होके छोड़ दे हाय से कर से वो दुख से कलीब कलीब के चिल्ला लाए, हे मोर ईश्वर, हे मोर ईश्वर, तोय मोके कान लगिन छोड़ देहिस। अध्याय 15 वचन संख्या 34। हे मोर ईश्वर, हे मोर ईश्वर, तोय मोके कान लगिन छोड़ देहिस। ये है कि हमार जीवन के ताजा और असल तस्वीर। इकर से साबुत होल कि यीशु हमार जीवन के शुभ दशा अपन ऊपर उठाई ले लाए। जेनियर यीशु के दुख भोग के समय में होई रहे, सेनियर हमार जीवन में हो एक एक बेर ये दशा के अनुभव करे पड़ेल। कभी कभी दुख विपरीत, एकलापन, हताश और खतरा के समय में हमार निज परिवार के आदमी मान, जाइत गोतिया मान, संग साथी मान, हमार लड़ाई हमार बड़ाई करैया आदमी मान, जे मन हमार नाम करें, हमार प्रशंसा करें, हमार गुणगान करें, से मन हमरे के छोड़ देवें। आओ से बेरा हमरे के लागेल कि हमार क्यों ना खाएं और ईश्वर हो हमरे के छोड़ दे हाएं। कभी कभी आदमी मन हमार नाम करें, बड़ाई करें और हमार जय जयकार करें, मगर एक एक बेर वहे वहे मन हमरे के बदनाम कह के चाहे दो हमरे के धोखा दे के क्रूस पर चढ़ाएं। जब हमार दुख हटेल जब हमार दुख नी हटेल, बीमार नी छुटेल, आसरा पूरा नहीं होवेल, मेहनत के फल नहीं भेटाएल और बिपाई तुपरे बिपाई तावे, से बेरा हमरे के हम मने मन कहती लेखे लागेल, हे मोर ईश्वर, हे मोर ईश्वर, तोय मके कहाँ लगिन छोड़ देइस। अगर यीशु ईसन कहलाई बोले हमरे कहाँ लगी नहीं कहा। अपन नजदीक और नीच आदमी मन दुख विपाइत और खतरा के समय हमरे के यकले और बेसहारा छोड़ देवे। भयानक दुख बेरा ईश्वर हमरे के छोड़ दे आए लेके लागे। ये है के जीवन के थित्ता दवाई ये के पी के पड़ेल। हमरे देखे और सुने पाविल की कौन कौन परिवार में शादियल स्त्री पुरुष हो बीमार से मार बेरा एक दूसरा के एकले दुख साहेब छोड़ देवे। छुआ मन अपन बूढ़ा बूढ़ी आयो आबा मन के एकले छोड़ देवे। संग साथी मन जाने धुका ताने झुके ना, खाए पिए भेटायल खान पासे पासे होवे, मार दुख विपरीत बेरा नी रहे ना, फायदा बेरा हमार बड़ाई करे ना, मगर धोखा दूसरा बाटे बाहेल खान उल्टा बाटे झुके। इसन परिस्थिति में विश्वास के नजर से क्रूसित प्रभु के देखे और उकर से साहस मांगे लगिन आइज कलीसिया हमरे के न्योता देवेल। दूसरा बात, आज के दुख भोग पाठ में देखिल की एक बटे यहूदी मानक धर्म अगुआ मन यानी महापुरोहित और पंडित मन और क्रूस पासे ठड़ाई के देखैया बाकी आदमी मन यीशु के हंसी उड़ाई के ओके क्रूस से हेठे उतर आवे और अपने के बचाए कहन। और दूसरा बटे यीशु के भयानक ढंग से मोरेक देख के ये परजैतिया रोमी सतपति के दिल में विश्वास के दिया जालेल। वो इज़राइल यानी चुनाल जाइत के आदमी नहीं रहे वाले हों, ईश्वर के निस्वार्थ बलिदान यीशु के निस्वार्थ बलिदान के देख के ओके ईश्वर के बेटा कही के मानला और कहला सचमुच ये ईश्वर के बेटा है के। अध्याय 15 वचन संख्या 39। अगर यीशु के हमरे ईश्वर के बेटा कही बोले वो कर लेके दूसरा मन के प्रेम लगे उतना दुख अपमान निंदा और तिरस्कार साहिब तैयार ही की। हमरे हो एक तो यहूदी मन के धर्म अगुआ मन लेके होविल, नहीं तो वो रोम के सतपति लेके। धर्म अगुआ और पंडित मान यीशु के हंसी ठटा कर के कहत रहा, असल में वो मसीह है कहीं होले क्रूस से नीचे उतर रहो तब हमरे उके विश्वास करा। वचन अध्याय 15 वचन संख्या 29 से 32 तक। वो मन लेके हमरे हो आश्रा करी कि ईश्वर हमरे के सब विपाइत और झमेला से बचाता है होले वो के हमरे विश्वास करती। और जब हमार आश्रा पूरा नहीं होल तब हमार विश्वास टूट जाए, हमरे अपन विश्वास के परीक्षा में फेल होइल। हमरे सोचिल कि अगर ईश्वर आहाई होले हमरे के और दूसरा मन के सब दुख विपाइत और झंझट से बचाओ। जब हमार आश्रा पूरा नहीं होल तब हमार विश्वास के घटाई देविल, ये लेके हमरे ईश्वर के जरूरत के भगवान बनाई देविल। आई यीशु हमरे के कहन की हमरे के शुभ विपाई झमेला और अशांति से बचाए लगिन, वो क्रूस से उतर के नहीं आ पाए होले हो हमरे वो के रोम के वो सतपति लेके विश्वास करे के लिए तैयार आई कि सचमुच रवरे ईश्वर के बेटा है कि हमर मुक्ति लगिन यीशु के इसन तरीका से मोरेक देख के आज हमरे के हो अपन विश्वास के जगाए मजबूत करे और दृढ़ करे जरूरिया है। हमरे मन भी अनेक बेर गिरजाघर में यीशु के जय जयकार करीला, मगर पाप दोष कह के ओकर सुसमाचार अनुसार नहीं चल के ओके क्रूस ऊपर ठोक देवेला। एकर से हमरे मन के आइज पछतावा करे जरूरिया है कि हमरे मन अपन अख्रिस्तीय चाल से कितना बेर यीशु के क्रूस ऊपर ठोक देही। बिनती, हे क्रूसित प्रभु यीशु, आइज हमर लगिन खुशी के और दुख के दिन है के रवरे के हमरे जय जयकार करा थी, होसाना करा थी, मगर हमरे मन अनेक बेर पाप दोष कह के रवरे के क्रूस ऊपर चढ़ाई दी। हमार जीवन में भी जब आदमी मन हमरे के जय जयकार करें, प्रशंसा करें, बड़ाई करें, हमार नाम करें, मगर वहे वहे मन दूसरा बटे जब हमार बदनाम करें, से बेरा हमरे के साहस और बल देहो की हमरे विश्वास में एकदम पुख्ता और अटल रहे पर और नाव रौरे के नमूना धैर्य के हमार जीवन के ये तिरस्कार, अपमान, निंदा और अकेलापन के परिस्थिति के सामना करे पर। आमीन।